उन्हनि खे तरक़ियाती कमनि में नज़रअंदाज कयो वियो आहे। वार्ड नंबर 6 जे रहवासियुनि पारां बशीराबाद कॉलोनी ऐं ॿियनि इलाइक़नि में तरक़ियाती कम न थियण ख़िलाफ़ सवनि जी तइदाद में गॾु थी बस स्टॉप चौक ते धरणो हणण खां पोइ म्यूनिसिपल कमेटी जे चेयरमैन ऑफिस आॾो धरणो हणी सख़्त नारेबाज़ी कई वई। एहतजाज दौरान सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे इलाइक़े वासियुनि जो चवणु हो त असांजी कॉलोनी जी जाइज़ो करे ॾिसो त असां कहिड़ियुनि मुश्किलातुनि में आहियूं। बराए महिरबानी असां वज़ीर आला साईं मुराद अली शाह के अपील था कयूं ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी के अपील था कयूं त असांजा ही जाइज़ मसला असांखे हल कराए ॾिना वञनि। जाइज़ो वठी ॾिसनि त हुन जी घटी या पाणी जो निकास, बिजली का मारोग, घटी रोड रस्ते का मारोग ऐं वॿई बीमारियूं हुन मां पैदा थियनि थियूं ऐं असांजा जेके ग़रीब अवाम आहे उन्हनि जो केरु धणी साईं न आहे। असां हिन अॻु में 2 टे मुज़ाहरा पहिरीं बि करे चुका आहियूं। अॼु असीं आया आहियूं, धरणो हणी वेहींदासीं, असांजो मसइलो हल न थियो त अॻियां असीं बाईपास ते धरणो हणंदासीं। असांजा जाइज़ मसइला आहिनि, असांजा जाइज़ मसइला हल कया वञनि। असीं सभिनी मसवारा मंदारनि खे अपील था करियूं त असांजा मसइला हल कया वञनि। ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त नज़रअंदाज कयल बशीराबाद कॉलोनी समेत ॿियनि पाड़नि में तरक़ियाती कम जल्द खां जल्द कराया वञनि। कैमरामैन ज़ुल्कर मल्हार सां गॾु अशरफ चांडियो, सिंध टीवी न्यूज़, मातरी।